7-8 बीतल महीना की नौवा चढ़ी आइल हो 7-8 बीतल महीना की नौवा चढ़ी आइल हो ए ललना धनिया के ए ललना धनिया के देह तू मरइले की मुँह पियराइलनु है दर्द कमरिया में विष भइले मनवा में खिस भइले हो गांधी जी मनवा में खिस भइले हो कितना सौभाग्य बा हां जी कि आजादी के बाद हमने के प्रोग्राम देखे गांधी जी आइल बनी सही भैया क्या बात है हमरा चिंटू भैया कोर से हां हां 5100 रुपए के आशीर्वाद मिले मिले भइल बा दर्द कमरिया में विष भइले मनवा में खिस भइले हो दर्द कमरिया में विष भइले मनवा में खिस भइले हो ये सब आशीर्वाद हमारा मनोज भैया मोनू भैया चिंटू भैया कोर से वाह वाह टूना भैया के बहुत बहुत धन्यवाद दे हर प्रोग्राम में जग जगह जला हो ए ललना ओही घड़ी ए ललना ओही घड़ी पिया जी के पवती की खूब गारी दी हो देहिया तो भइल बिया हरिया बहरिया निकलली हो ए ललना सावन के ए ललना सावन के अंगनवा में बिछली की भारी डर लागेला ललना सावन के अंगनवा में बिछली की भारी डर लागेला ए ललना सावन के अंगनवा में बिछली की भारी डर लागेला त्रुटि